मन्नै कई दिन हुए एक विद्वान पंडित जी से प्रश्न किया कि महाराज, यूं बताओ, कर्म ज्ञान में है कि अज्ञान में? कर्म। कर्म ज्ञान में है कि अज्ञान में? जी। तो उसने तो बताया ज्ञान में। लेकिन हमारे पंडित जी ने जो सै ना, इस कविता में कर्म को पाप कर्म बताया। कर्म करना ही पाप है। क्योंकि ऐसा तो गीता में भी लिख्या है कि हे अर्जुन, कोई भी कर्म हो, वो दोष युक्त है। बिना दोष का कोई कर्म नहीं। यज्ञ करोगे, उसमें भी दोष है। लेकिन क्या था कि वो था कर्मकांडी, जो यज्ञ और दान और तप और जितना भी पुरुषार्थ है, वो विहित कर्म है। और विहित कर्म ज्ञान के साधन हैं, ना के ज्ञान रूप। ज्ञान प्राप्ति के साधन हैं। ठीक है। क्योंकि इन कर्मों के द्वारा अंतःकरण पवित्र होकर के ज्ञान का अधिकारी बनता है। ऐसा शास्त्रों का मत है। जब तक अंतःकरण पवित्र नहीं हो जाएगा, पंडित जी ने जो सै ना, एक एक बात इशारे के रूप में वो बता रखी है जो हमारे समझण की जरूरत है। जी। कुछ तो हमारे भाई जो सै ना, ये गायक लोग भी ऐसा विचार नहीं करते। पंडित जी ने एक पद्मावत में कविता बना रखी, गा रखी है। चंद्रदत्त की आज्ञा लेके फिर भगवान मनाया और चाल पड़्या रणबीर रात नै कर काबू में काया। काया। रात का अर्थ मतलब अज्ञान में। रात कहते हैं अज्ञान, तमोगुण को, अंधेरे को। हाँ, अंधकार हो गया, अज्ञान हो गया। हाँ। जी। और ज्ञान कहते हैं प्रकाश को, सतोगुण को। तो चंद्र माने प्रकाश, दत्त माने देने वाला। चंद्र दत्त की, प्रकाश देने वाले परमपिता परमात्मा की, यानी ज्ञान की प्राप्ति कराने वाले। क्योंकि गीता में भी ऐसा लिख्या है कि हे अर्जुन, सुमृति और ज्ञान और अपोहन मेरे ही द्वारा होता है। ठीक है। तो आड़ै पंडित जी ने जो सै ना, इस टेक में या बात इसलिए लगा दी कि सब कुछ देणिया परमात्मा। और पांच पांच का वर्णन इन दोनों कलियों में कई जगह कर दिया। दूसरी कली में तो खास करके पांच पांचा का वर्णन कर दिया, लेकिन आखिरी की जो कली पंडित जी ने उपसंहार की जो कली बनाई, उसमें क्या वर्णन किया, उसको समझने की जरूरत है। जी। लेकिन ये बिना समझे सोचे पांच खड़े चुपचाप, वो लड़का हद से आगे बढ़ गया, सब ऐसा ही गाते। हाँ, न्यू कहा, हाँ जी। हैं? जी। भाई, पांच कौन से चुप करोगे? पांच विषय चुप करोगे तो संसार रुक जाएगा। हाँ, ठीक है बात। पांच तत्व नै चुप करोगे तो संसार रुक जाएगा। ठीक है। उत्पत्ति खत्म हो जाएगी। हाँ जी, हाँ जी। पांच प्राणां नै बंद करोगे तो फिर यो मनुष्य मरेगा। हाँ, यो तो भी जीव रहे नहीं, शरीर नहीं संसार रुक गया जी। पांच कौन सा चुप करोगे? विचार करो। जी। पांच नहीं है। अंतःकरण के चार भाग हैं, मन, बुद्धि, चित्त, अहंकार। जी। मिथ्या अहंकार का नाश होकर के और सत्य अहंकार ईश्वर का स्वरूप है। जी। यानी ईश्वर स्वरूप ही है। और बुद्धि ज्ञान को ग्रहण करने वाली, और कल्पित जो जीव है ना, मन कहो जीव कहो, ये एक चीज है, मन कहो जीव कहो, एक बात है। जी। क्योंकि पंडित जी ने दर्शावण में कोई कमी नहीं रखी। इंद्री मन में अर मन बुद्धि में। भाई जड़ै जीव का बासा। हाँ जी। यानी मन और जीव एक बात है, एक के ही दो रूप हैं। हाँ जी। क्योंकि मन जो सै वो रचना में नहीं है, इस जीव का एक विकल्प है। हाँ। कि मन्नै अब एक अपना साथी भी चाहिए भाई। जी। मैं तो हूँ और मेरा, वो मेरा मन है। हाँ। तो आड़ै जो सै ना, मन, बुद्धि, चित्त और अहंकार। अहंकार समाप्त होकर के मिथ्या अहंकार और सत्य चेतन रह जाता है, ईश्वर स्वरूप रह जाता है। जी। और चारों के चारों शांत हो जाते हैं फिर। क्योंकि सतोगुण प्रकाशमय है, रजोगुण चंचलता में है, रजोगुण और तमोगुण का लेश मात्र नहीं। रजोगुण अंश मात्र है क्रिया करने के लिए। जी। नहीं तो प्रधान जो सै ना, वो सतोगुण सै। ठीक है। चार खड़े चुपचाप, वो लड़का हद से आगे बढ़ गया। और एक शीशे का रंग महल देख के देखे, फर्क गात का कट गया। कट गया। और 10 डंडे लगे कमंद के, पकड़ के ऊपर चढ़ गया। यानी दसों इंद्रियों को जो है ना, अपने कंट्रोल में रखना, अपनी मुट्ठी में रखना। कोई इच्छा न्यारी ना है। पंडित जी की बातें वो हैं। इस कविता में पंडित जी ने वो ज्ञान का वर्णन किया है जो बहुत सूक्ष्म ज्ञान है। जी। उसका समझना बहुत कठिन है। और इस कविता में जो पंडित जी ने या कविता बनाई, ये मनुष्य विषय सुख मान के परिश्रम उठा लेता है। जी। इसमें चार कलियों में चारों बातों का न्यारा न्यारा वर्णन कर दिया। जी। कि कर्म कैसे करता है और कर्म से क्या फल मिले इसमें। पहली कली में तो यूं बता दिया कि कर्म से क्या हुआ। ठीक है। पहली कली में यह बात बताई है कि कर्म से हुआ क्या। ये मनुष्य विषय सुख मान के परिश्रम उठा लेता है। जी। इंद्रियों के बस में होकर अपनी इंद्रियों के, जो पंडित जी ने उड़ै बताई थी ना भाई, 10 डंडे लगे कमंद के, पकड़ के ऊपर चढ़ गया। यानी जब तक दसों इंद्रियों को अपने कंट्रोल में नहीं रख सकता, जी। जब तक जो सै ना ज्ञान का अधिकारी नहीं बनेगा। नहीं है, ठीक है बात। अंतःकरण पवित्र नहीं होगा। जी। और ना ये प्राण के द्वारा जो सै ना योग में भी, क्योंकि दो ही मार्ग है, सांख्य योग और कर्म योग। कर्म योग में भी और सांख्य योग में भी जब तक दसों इंद्रिय इसके कंट्रोल में ना होंगी, इसके बस में ना होंगी, दोनों जगह फेल है। ठीक। इंद्रियों के बस में होकर कर्म का करे नहीं टाला, ऐसा है ना? जी। गजब की बात बताई पंडित जी ने आड़ै, यानी बहुत गहरी बात, इससे गहरी और कोई बात नहीं। इंद्रियों के बस में होकर कर्म का करे नहीं टाला। और चतुर होकर के, यानी ये मनुष्य शरीर लख 84 योनियों में सर्वश्रेष्ठ। और औरों को तो स्वाभाविक ज्ञान है और इसको निमित्त ज्ञान भी। हाँ, बिल्कुल। और बुद्धि, औरों को तो स्वाभाविक बुद्धि और इसकी बुद्धि निमित्त बुद्धि। दूसरों से सुन करके, दूसरों से पूछ करके, दूसरों का संग करके और क्रिया करके और ज्ञान प्राप्त करता है। जी। लेकिन आड़ै क्या पंडित जी ने बताया, गजब कर दिया। वो बात बता दी कि तेरी मूर्खताई का कोई ठिकाणा नहीं। तू था तो चतुर, लेकिन भाई उसको मूर्ख कहा जागा जो पंडित जी कह रहे हैं, भाई मैं नहीं कह रहा। हाँ, ठीक है। पंडित जी कह रहे हैं। बिल्कुल, बिल्कुल। चतुर हो के विरुद्ध कर्म। विरुद्ध करना मूर्खता ही है ना। बिल्कुल। चतुर होकर के विरुद्ध कर्म करना महामूर्खता ही हो। चतुर हो के विरुद्ध कर्म करता फिरे मतवाला। और एक बार कर्म करके देखे आत्मा से बांध्या पाला। यानी आत्मा से विरोध कर लिया। पाला बांधण का मतलब विरोधाभास कर लिया, जी। विपरीत भाव कर लिया। बिल्कुल। आत्मा जो चाहता है, आत्मा निर्लेप माया मल से परे, अकथनीय, अनिर्वचनीय, उसका कोई वर्णन नहीं है। ठीक है। क्योंकि वेद और श्रुति और स्मृति और उपनिषद और ब्रह्म के सूत्र भी नेति नेति कह करके रुक जाते हैं, पूरा वर्णन नहीं कर पाते। ठीक है। क्योंकि पूरा वर्णन कोई जानता ही नहीं। हाँ, बस असली बात तो यह है जी। असली बात यह है कि पूरा वर्णन कोई कर सकता ही नहीं। बिल्कुल ठीक है। पूरा जाणे ना, और पूरा जाणे बिना वर्णन कहाँ से करेगा? तो एक बार कर्म करके आत्मा से बांध्या पाला। और फिर एक बार तो यो शरीर मिला ही था, मनुष्य बण्या ही था, जीव हाँ जी। बण्या ही था। लेकिन फिर क्या हुआ, दोबारा बुरे कर्म करने से दूसरी बार जन्म लिया। यानी खोटे कर्म करने से ही इस संसार में जन्म और मृत्यु का चक्कर बनता है। जी। यानी ये भ्रांति खड़ी होती है, है नहीं, लेकिन भ्रांति होती है, महसूस करता है, प्रतीति है, स्थिति नहीं है। ठीक है। प्रतीत होता है ऐसा कि मैं जन्म लेता हूँ, मैं मरता हूँ, मैं दुख कार्य करता हूँ, कर्म करता हूँ, मैं भोगता हूँ, और मेरे बीमारी लग गई, दुख सुख लग गया, कुछ भी नहीं है। पंडित जी की वो बातें बता रखी हैं कि कर्म करना ही तेरा पाप है। इस कली के द्वारा ये सिद्ध करता है पंडित जी कि कर्म करना ही पाप है। फिर क्या करना पुण्य है? बुरा कर्म करने ही से दूजी बार जन्म लिया और आत्म तत्व जानने की इच्छा का ना लेश किया। जी। भाई, असली तो यो था जी। कि केवल अपने स्वरूप का ज्ञान प्राप्त करे कि मैं कौन हूँ, मैं क्या हूँ, मैं कहाँ से आया हूँ, यो शरीर मेरा है कि नहीं है, मैंने जन्म लिया है कि नहीं लिया है। ज्ञान विज्ञान तृप्त आत्मा। जी। या रचना विज्ञान है और अपने स्वरूप का ज्ञान प्राप्त करना ज्ञान है। आत्म तत्व जानने की इच्छा का ना लेश किया। जी। और आत्मा निरादर करके, यानी विषयों के तरफ भाग करके, विषयों के वश हो करके और आत्मा का निरादर कर दिया। जी। पंडित जी ने वो बात बता रखी, जो यो कर रहा है, जो इसके साथ बीत रहा है। इस कविता में पंडित जी ने वो ज्ञान कथ रखा है, जी। जो बहुत सूक्ष्म ज्ञान है। आत्मा निरादर करके ज्ञान में ना ध्यान दिया। जी। क्रिया में ख्याल नदान करे। भाई, आड़ै पंडित जी ने गजब कर दिया। यानी यूं बताया कि आड़ै तने कर्म करना शुरू कर दिया। जी। किसने करया कर्म, किसने शुरू किया? गजब। अगर मन नहीं खड़ा करता तो कर्म नहीं बनता। हाँ जी। क्रिया में ख्याल नदान करे, मन कर्म बना लेता है। मन से कर्म बने। संसार के जितने भी ये भोग, इनमें आनंद महसूस करना और दुख को भी सुख मान लेना और संतान से उम्मीद लगाना, यो मेरी सेवा करेगा, मेरे को सुख देगा, ऐसी भावना, ये मन के द्वारा ये कर्म खड़ा किया। जी। ये मन के द्वारा खड़ा किया। दो तरह के कर्म हैं, विहित और, यानी गीता में भगवान ने अर्जुन के प्रति उपदेश करते हाणा यूं बताया कि हे अर्जुन, कर्म और अकर्म और विकर्म। विकर्म का तो जिक्र छोड़ देते, वो उसका तो जिक्र के कहना है के, लेकिन कर्म और अकर्म की बात तेरे को बताता हूँ, ध्यान दे के सुन। कर्म क्या है और अकर्म क्या है? जी। जितना जो कुछ भी किया जाता है जो ईश्वर के अर्थ किया जाए, उसको कहते हैं अकर्म। और जो अपने लिए किया जाता है उसको कहते हैं कर्म। और जो अपने लिए किया जाता है ना, वो पापमय है। ठीक है। क्रिया में ख्याल नदान करे, मन कर्म बना लेता है। ये मनुष्य विषय सुख मान के परिश्रम उठा लेता है। जी। और फिर दूसरी कली में यूं बताते हैं पंडित जी कि होया क्या फिर, भाई, इस मन ने कर्म बनाया तो उससे होया क्या? कर्म से शरीर बण्या, कर्म से शरीर बण्या। जी। कर्म से शरीर बण्या, बंधन ही का कारण पाया। पहले करे हुए से मन को बस में करना चाहा। हाँ जी। कैसे होगा? पहले मन कैसे बस में होगा? फिर कर्मों को बस में करके मन को फिर उन कर्मों में लाया। जब तक अज्ञानता से उपाधि करता बेकूफ। उपाधि पै उपाधि, उपाधि पै उपाधि, यो करूंगा, वो करूंगा, यूं हो जाएगा, न्यूं ल्याऊंगा, न्यूं बताऊंगा, न्यूं इतना दान करूंगा, इतने हवन करूंगा, इतने यज्ञ करूंगा, फलाना करूंगा, ढकड़ा, यानी उपाधि पै उपाधि, उपाधि पै उपाधि, इतना लंबा कर लेता है कि इसका अंत होए ना, इतना भ्रमित हो जाता है। और आत्मा से कहो, अपने स्वरूप से कहो, परमात्मा से कहो, इतना बेमुख हो जाता है, इतना दूर हो जाता है कि उससे मिलना और उसको जानना बहुत कठिन हो जाता है। ठीक है। पहाड़ पर चढ़ जाए, पहाड़ को लांघ जाए, कूद जाए, लेकिन ये कठिन हो जाए। ठीक है बात। लोहे के चने चबाने आसान हो जाए, लेकिन अपने स्वरूप को जानना इतना भारी हो जाता है, इतना कठिन हो जाता है। जब तक अज्ञानता से उपाधि करता बेकूफ, जी। और हर में प्रीति रखता नहीं। भाई फिर क्या करे? उत्तर प्रश्न है पंडित जी के। जी। गजब। भाई आड़ै फिर क्या करे भाई? अगर उपाधि ना करे तो क्या करे? आड़ै यूं बताता है कि इतने क्या करना चाहिए था, तू कर क्या बैठा? पंडित जी की वो बातें हैं जो समझण की। हर में प्रीति रखता नहीं, मनुष्य जीव आत्म स्वरूप। आत्म स्वरूप, जी। यानी इसकी ये तीन उपाधि हैं, दो उपाधि और एक असलियत। मनुष्य उपाधि, जी। यानी कल्पना किया हुआ। और जीव भी कल्पना किया हुआ है। हाँ जी। और आत्म स्वरूप असलियत। यानी दो उपाधि छोड़ करके और तीसरे इसका अपना असलियत है। जी। हर में प्रीति रखता नहीं, मनुष्य जीव आत्म स्वरूप। जी। और बंधन से नहीं छूटता, इतना अंधेरा और छाया छाया धूप है, जी। इतने मैं फलाना सूं, मैंने जन्म लिया था, मैं मरूं भी गा, इतने बंधन से छूट नहीं सकता। नहीं छूटा जी, हाँ, ठीक है बात। मैं ज्ञान प्राप्त करूंगा, मैं यज्ञ करूंगा, मैं दान करूंगा, ये करूंगा, वो करूंगा, ये छाया और धूप है। अंधेरा, कदे तो सोग आ जा, कदे हर्ष हो जाए। हाँ जी। माड़ी सी सुख मिल जाए तो फूल जाए है यो। हाँ, हाँ, हाँ। और माड़ा सा भी गमी आपते दूसरा सुकड़ जाए। न्यू है जी। लेकिन इनसे ऊपर उठना। जी। पंडित जी गजब की बातें बता रहे हैं, समझण की बातें हैं। बंधन से नहीं छूटता, इतने अंधेरा और छाया छाया धूप। धूप, जी। इतने यो अंधेरा और छाया धूप है, सुकड़ना फूलना, हर्ष और सोग है। जी। और अविद्या है, मैं जन्मता हूँ, मैं मरता हूँ, और मैं कर्म करने वाला हूँ, मैं कर्म करके यो फलाणा बनूंगा, ढकड़ा बन जाएगा, इतना बंधन छूट नहीं सकता। जी। कहूँ आगे स्वभाव पिछाण के। बहुत गजब की बातें हैं, समझण की जरूरत है भाई। ये जो है ना, विद्वानों की बात करता हूँ मैं। ये आत्मा ने अपना क्या रूप बना लिया, किस लिए बन गया यो रूप, किस कारण से बन गया, वो कारण बताता है। जी। इस नैन में वो कारण बताता है। कहूँ आगे स्वभाव पिछाण के, लिंग मथुन स्वभाव लेता। जी। लिंग कहते हैं सूक्ष्म शरीर को। भगवान शिव की जितने भी देवी देवता हैं, ब्रह्मा, विष्णु और इंद्र और दक्ष आदि आदि और ऋषि मुनि जो लोकपाल हुए, उन सब की जो है ना, स्थूल रूप में पूजा होती है। जी। लेकिन भगवान शिव की लिंग रूप में पूजा होती है। हाँ जी। क्यों? उसकी वजह क्या है कि सब जो है ना, भगवान ब्रह्मा के तो पांच मुख थे। ब्रह्मा भगवान के पांच मुख थे। जी। पांच मुखों से सो है ना संसार के कार्य करते। एक मुख को भगवान शिव ने त्रिशूल से काट दिया था। जी। आदि शक्ति माता ने। तो चार रह गए। ब्रह्मा के चार मुख हैं, यानी चौतरफा फैलाव है। और भगवान विष्णु ने नाना अवतार लिए। और इंद्र भी नाना रूप में बनाते हैं। हाँ जी। उनमें भी सामर्थ्य है। जी। लेकिन एक भगवान शिव जो है ना, वो सूक्ष्म शरीर के द्वारा रहते हैं। वो ना जन्म लेते दोबारा, ना रूप बदलते दोबारा अपना, ना अपने स्वरूप को किसी परिवर्तन में नहीं लाते। वो ज्यों के त्यों रहते हैं। जी। और इस स्थूल शरीर का त्याग, यानी इसको न मान करके केवल सूक्ष्म में रहते हैं। जी। आड़ै जो पंडित जी बता रहे हैं ना, कहूँ आगे स्वभाव पिछाण के, लिंग मथुन स्वभाव लेता है। जी। यानी इस शरीर को विषयों का एक भोगने का साधन समझ रखा है। ठीक है। और कैसा साधन समझ रखा है कि परिपक्व स्वभाव, जो बदली ना हो। जी। कोई बदलने वाला माई का लाल नहीं, ऐसा स्वभाव परिपक्व हो रहा है। फिर तीसरी कली में यूं बताता है कि इस मथुन कारण से क्या हो सकता है, क्या हालात होती है। मैथुन कारण हाथ पैर, वाणी कर्म करती रहे। जी। और मैथुन कारण नासिका, नेत्र कर्ण भरती रहे। मैथुन कारण गुदा स्पर्श, जिह्वा कारज सरती रहे। हाथ पैर मुख से पूजन, असली तो यो था। हाँ जी। तीन लाइनों में यूं बताया जो यो कर रहा। हाँ जी। और इन तीन लाइनों में यूं बताओगा कि असलियत क्या थी, करना क्या चाहिए था। जी। हाथ पैर मुख से पूजा, नासिका से योग कर्म, और कर्ण से सतोगुण की वाणी। नेत्रों से हया शर्म। और गुदा से मल त्याग वायु। स्पर्श से हो दूर भरम। दूर भरम। वो बातें बता रखी हैं। तीन लाइनों में तो वो बात बताए जो यो कर रहा है, और तीन लाइनों में वो बात बताई जो इसने करनी चाहिए थी। करना चाहिए, हाँ जी, ठीक है। लेकिन उनको कर नहीं रहा। गुदा से मल त्याग वायु, स्पर्श से हो दूर भरम। जी। और ये लिंग आत्म स्वरूप पहचान के इसी लिंग को, जिसको भोग का साधन समझ रखा था, यानी भाई यो तो भोगण खातर बण्या है। जी। लिंग आत्म स्वरूप पहचान के मुक्ति पद पा लेता है। सब बंधनों से छूट जाता है। छूट जाता है। मुक्ति कहते हैं सब बंधनों से छुटकारा। जी, जी। किसी प्रकार का कोई बंधन नहीं है। पंडित जी ने वो बातें बता रखी हैं कि असलियत क्या है और नकलियत क्या है। जी। दोनों असली और नकली दिखा रखी। हाँ, वो साक्षात कर दिए जी। हाँ, न्यू सामने कर दी जी। कि ये नकली है और यो असली। ठीक है बात। गजब करके जा रहे हैं। और फिर चौथी कली में क्या बताता है पंडित जी? जी। कि किस वजह से यो हालात होया और कितना क्या क्या हो रहा है। महाभरम होता जिनके, जी। विषय धन की चाट लगे। और स्त्री पुरुष के जन्म के संग आंट लगे। स्त्री पुरुष के जन्म के संग हृदय ऊपर आंट लगे। हाँ जी, गांठ लगे। और मैथुन विषय भोग करता जितना, आंट ऊपर गांठ लगे। जी। विषय भोग करने इसे वासना की खास कही। और न्यारी न्यारी ग्रंथि, ये कितनी ग्रंथि बन जाती है। देखो पंडित जी का वर्णन देखो। जी। जणो प्रत्यक्ष देख के बता रहा है। और वो तो देख रहा होगा जब तो बताया। हाँ, सही बात है जी। वर्णन तो जब कर सके जब देख रहा है। बिल्कुल, बिल्कुल। न्यारी न्यारी ग्रंथि हृदय में और भूल से प्रकाश कही। भूल के इनका नाम प्रकाश, यानी भाई ये तो रोशनी दिखाओ। हाँ जी। भूल के प्रकाश कही और मन और इंद्रियों में देखे मोह की पैदाश कही। मन और इंद्री केवल मोह उत्पन्न करती है। जी। मोह की पैदाश कही। कह लखमी चंद स्वरूप बखान के, ये मोह सभी को सता लेता है। ये मनुष्य विषय सुख मान के और परिश्रम उठा लेता है। जी। पंडित जी ने इस कविता में असलियत ये बता रखा है कि कर्म करने और न करने में कितना अंतर है। कौन से कर्म करने के हैं और कौन से कर्म त्यागण के हैं। ठीक है जी बात। अच्छी तरह से समझ कर, खोल करके बताया पंडित जी ने, कति न्यारा न्यारा करके। हाँ जी। पहली कली में यूं बता दिया, समझण की जरूरत थी कि पहली कली में यूं बता दिया, इंद्रियों के बस में होकर। हाँ जी, हाँ जी। यानी यो आत्मा जो सै ना, इंद्रियों का संग करके और कर्ता बनता है। इंद्रियों के बस में होकर कर्म का करे नहीं टाला। जी। और चतुर होकर के, चतुर उसे कहते हैं जिसको सब प्रकार से संपन्नता हो बुद्धि में समझने की। हाँ, पूरा ज्ञान हो जिसको। पूरा जिसको ज्ञान हो। जी। यानी जो चाहे सो कर सकता हो। जी। पूरी सामर्थ्य जिसके अंदर हो, उसको संपन्न चतुर कहते हैं। जी। चतुर होके विरुद्ध कर्म करता फिरे मतवाला। मतवाला होकर के। जी। यानी मतवाला उसे कहते हैं जो यानी नशा कर लेवे और गलतान हो जाए। हाँ। उसे कहते हैं ना मतवाला। जी, बिल्कुल। दो तरह के मतवाले होते हैं, एक तो ईश्वर विरही मतवाला होता है। वो दूसरा मार्ग है, और यो संसार का भी इतना ही गलतान करे है, हाँ जी। इतना ही नशा है। वो एक फिल्म में देख्या था हमने, वो राजकुमार सै और राजकुमार नै वो बांधणा चाहवै हैं, एक लड़की, नौजवान लड़की उसके पास भेजे है, लेकिन वो उसके काबू में नहीं आता। उसके वशीभूत नहीं होता वो। जी। जब अमरीश पुरी कहे सै फिर कि भाई, जो स्वभाव के वश में ना आया, हाँ, उसको शराब के वश में करो। हाँ, ठीक है। तो स्वभाव और शराब मतवाला बना देते हैं। हाँ जी। ये विषय जितने हैं, इनका जो सुख है, ये ऐसा नशा है, यो स्वभाव है। हाँ जी। शराब तो पहला स्वभाव का नशा होता है। और हमारे सबके स्वभाव का नशा है। जी। चितर हो के बिरध कर्म करता फिरे मतवाला। और एक बार कर्म करके आत्मा से बांध्या पाला। जी। यानी आत्मा से दुराव बना लिया। इसका आत्मा का मार्ग न्यारा, जीव बनकर ना अपने आप को जीव मान करके, अपना साथी मन बना करके और इसका न्यारा मार्ग बना लिया। जी। क्योंकि आत्मा अकर्ता है, निर्लेप है, संग करके दुखी है, लेकिन जीव जो है ना, कर्ता बन के दुखी। हाँ जी। और पापों का भागी बनता है। जी। और जन्मता मरता रहता है। लेकिन जब ज्ञान हो जाता है ना, ज्ञान में ना जन्म है ना मृत्यु है। जन्म ना होया तो मरेगा कदी नहीं। ठीक है। और जीव है ही नहीं, कल्पित है। पंडित जी ने जो है ना, एक एक बात इसी निर्णय करके दिखा रखी है। जी। अपनी कविताओं के द्वारा। ये पहले भी कविता करवाई थी यार। हाँ जी, हाँ जी। कि कल्पना मरेगा वो है जिसका कल्पित नाम। हाँ जी, हाँ जी। और भाई करेगा वो है जिसके हाथ के मां काम। काम, हाँ जी। इसके हाथ के मां तो काम तो है, अगर यो पराधीन ना हो तो। पराधीन होकर के जो सै ना, यो गुलाम बन गया, जबकि सब क्याहें का मालिक। ठीक है। शास्त्र में जितने भी कर्म हैं, उनको विहित कर्म कहते हैं। और वो केवल अंतःकरण को पवित्र करने के लिए होते हैं। जी। और अंतःकरण जब पवित्र हो जाता है, शांत हो जाता है, तो ज्ञान का अधिकारी हो जाता है। जी। और उसमें फिर स्वतः स्वाभाविक ज्ञान प्रगट होता है। ज्ञान कहीं से ल्याया नहीं जाता, जी। किसी के द्वारा प्राप्त नहीं किया जाता। मोल साधन के द्वारा भी प्राप्त नहीं किया जाता। ज्ञानो स्वरूप ही है ये। हाँ जी, हाँ जी। जैसे सफेद कपड़ा अगर मैल में काला हो जाए और उसको धोना, साबण लगा के न धोए, तो साबण लगाण का मतलब यो नहीं होता कि कपड़े ने सफेद बनाओगा। जी, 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 जी। मैल ने काट देगा, सफेद तो कपड़ा है ही। हाँ जी, ठीक है बात। इसी प्रकार इसका अंतःकरण जब पवित्र हो जाएगा सब प्रकार से, तो यो ज्ञान का अधिकारी होकर के इसने अपना प्रतिबिंब दिख जाएगा। और अपना स्वरूप जान करके और यो सारे पापों से मुक्त हो जाएगा और कर्म के बंधन से ऊपर उठ जाएगा। जी। इस कविता में पंडित जी ने दो कलियों में तो यूं बता रखा है कि कौन सा कर्म करना चाहिए और कौन सा नहीं करना चाहिए, और कर्म करने से तेरा क्या हाल हो गया। और तीसरी कली में यूं बता रखा है कि उन कर्मों से भी नीचे जा करके तू भोग में कितना प्रवृत्त हो गया। जी। करना था के, हाँ। और उन्हीं इंद्रियों के द्वारा क्या करना था और उन्हीं इंद्रियों के द्वारा तू क्या कर रहा है। ये पंडित जी ने तीन लाइनों में तो यूं दिखाया कि इन इंद्रियों को तू आड़े इस्तेमाल कर रहा है। करनी चाहिए थी आड़े। हाँ जी। बहुत गजब की बातें बता रहे थे। जी। तो भाई, इस प्रकार से जो है ना,